ए सुबोध आपकी मुखिया में विजय बाबू दहार ए आर पंकज भाई आई रंजे बावला के सिम्फनी स्टूडियो में काहिया ले लिखाई चला होने देखी भैया एगो पत्नी अपना पति से परेशान होके नैहर भाग गई बिया जाके अपना भौजैया से कहते कि ऐसा मरद के खूटा बांध दिलू भौजी सब कर गेहूं कटा गई उ ताड़ी पी के दुआरिये पर पटा गई करी तो का करी कितना ले कहीं का कहती यार हो दिया ए रतन भाई बुचुल भाई हो अंजने भाई राम आ गया जी खेला खेला ए घुंघरू भैया ए कवि जी ए आजाद ए हो दिन भर हमारा से घटनी करावेला रात भर से जियो प हमके खटावेला का कहीं कवन कवन गति कैले बा का कहीं कवन कवन गति कैले बा हमरा करे हो जाई सती भक्तिन होला करे हो जाई सती जैत में पतिया पी कैले बा मना करे हो जाई साथी जैत में पतिया पी कैले बा घेरा उमेश भैया बाकर नहीं नई हर में कुल्ही कैले रही कबो हंसुआ ना हाथे से धैले रही कबो ना धैले रहनी हमरा के हंसुआ के पेट धरावत नहीं नई हर में कुल्ही कैले रही कबो हंसुआ ना हाथे से धैले रही भौजी रे फेल हमर मोती कैले बा भौजी रे फेल हमर मोती कैले बा मना करे हो जाई सती मना करे हो जाई सती जैत में पतिया पी कैले बा मना करे हो जाई सती जैत में पतिया पी कैले बा ढूगल टूर हो अरे का हो रंजन भैया रंजन बावला सिम्फनी स्टूडियो पी के नसल सितारे सिकुल्ही का बना के हो रात नोच के फरल सभी छावना के हो कतना ले कहीं भौजी मैं तकिया के रुई बहरी कर देले बा पी के नसल सितारे सिकुल्ही का बना के हो रात नोच के फरल सभी छावना के हो तेहरा सगुला के लंगलती कैले बा का कोही कवन कवन छाती कैले बा मना करे हो जाई सती मना करे हो जाई सती जैत में पतिया पी कैले बा मना करे हो जाई सती जैत में पतिया पी कैले बा हाथ में
देखा मैन बाबा बुलबुल भैया पप्पू जी हो जुल्म पंकज सुबोध हम साहब नहीं अब खेसारी के खूंटा पर हम नहीं अब ना रह खूंटा तूर के चढ़ब जुल्म पंकज सुबोध हम साहब नहीं अब खेसारी के खूंटा पर हम नहीं मुरई के भाके मोमबत्ती खैले बा मुरई के भाके मोमबत्ती खैले बा करे हो जाई साथी मना करे हो जाई साथी चैत में पति पति खैले बा मना करे हो जाई साथी चैत में पति पति खैले बा दिन भर हमारा से घटनी करावेला रात भर से जियो पर हमके खटावेला का कहीं कवन कवन गति कैले बा का कहीं कवन कवन गति कैले बा मना करे हो जाई साथी मना करे हो जाई साथी चैत में पति आती कैले बा मना करे हो जाई साथी चैत में पति